ज्वजलपा सकसितं। थौं नेपाल संवत् 1144 दँ तछलागा नवमी सन् 2024 जुन 30 तारिख आइतबाः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें न्ह्यब्वया वयाच्वंगु थ्व न्हियान्हिथंया प्रसारण WDB अर्थात् World Newah Organization Daily Broadcast थुगु खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि नरेश शाक्यपाखें लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं थ्व ज्याझ्वः जुमय् तप्यंक स्वानाः नं झी थन पाहां नाप खँल्हाबल्हा यानादी फइ। झीगु जुम आइडी छिकपिन्सं थन जिगु ब्याकग्राउन्डय् खनादिल जुइ, 913 73 28 अले 40 94। थ्व झीगु जुम आइडी जुल। छिकपिन्सं थ्व जुम आइडी छ्यलाः छिकपिं आः थन जोइन जुयादी फु। अले थ्व WDB खँल्हाबल्हा ज्याझ्वः छिकपिन्सं चाहिँ नेपाः ई कथं बहनिसिया 9 ताः इलय् WNO-यागु फेसबुक पेजय् नं लाइभ स्वयादी फइ। अले जुमय् ला छिकपिं लाइभय् स्वनादी फइगु जुया जुल। थ्व ज्याझ्वः सेन्ट्रल युरोपियन टाइम कथं चाहिँ न्हिनय्सिया 5:15 बजे, अले युकेयु ई कथं चाहिँ 4:15 बजे, अले अमेरिकायुपट्टि इस्टर्न टाइम कथं चाहिँ सुथसिया 11:15 बजे थ्व लाइभ जुयाच्वंगु दइ। आः थौं थ्व खँल्हाबल्हा ज्याझ्वःया 1061गूगु ब्व जुल, अर्थात् 1061औं भाग खः। थौं झी नाप दी कोलोराडोया सांस्कृतिक अभियन्ता मय्जु बिनिशा श्रेष्ठ। वय्कः थुगु ज्याझ्वलय् थ्व निक्वःगु जुइ। वय्कः थ्व स्वयां न्ह्यः WDB ज्याझ्वलय् झायादी धुंकूगु दु। वय्कः चाहिँ थ्व स्वयां न्ह्यः 2021 डिसेम्बर 1 तारिख धायेबलय् छुं मखुसां 2 दँ त्या न्ह्यः जुल। वय्कः थन झायादी धुंकूगु खः। वय्कः वइलय् व झाःबलय् वय्कःया एपिसोड नम्बर चाहिँ 125 खः। छिकपिन्सं चाहिँ वय्कःया खँल्हाबल्हा एपिसोड नम्बर 125 चाहिँ छिकपिन्सं सर्च यानादिल धाःसा उकी स्वयादी फइ। वय्कः नाप चाहिँ विशेष यानाः व इलय् थ्व 2.5 वर्ष न्ह्यः खः जुल। वय्कः व टाइमय् वय्कःलिसे चाहिँ विशेष यानाः झीसं चाहिँ यःमरि मय्जु व साल लिफया बारे खँल्हाबल्हा यानागु खः। थौं वय्कः थौं मेवय् चाहिँ खँ ल्हायेत चाहिँ थन झायादीगु दु। आः व स्वयां न्ह्यः चाहिँ वय्कःया बचा हाकः म्हसीका। थौंकन्हय् वय्कः चाहिँ कोलोराडो नेपलिज कम्युनिटीम्ह फाउन्डर नाप CEO, अले यःमरि मय्जुयाम्ह को-फाउन्डर, अन चाहिँ अरोरा इमिग्रेसन एन्ड रेफ्युजी कमिसनयाम्ह कमिसनर, अरोरा सिस्टर सिटिज इन्टरनेसनलयाम्ह वय्कः चाहिँ बोर्ड मेम्बर, अले टेस्ट अफ काठमाडौंम्ह वय्कः प्रोप्राइटर, अथे Mosaic of Cultures Nepalese Community Exhibit at Aurora History Museum-याम्ह वय्कः चाहिँ लिड अर्गनाइजर। थौं विशेष यानाः थ्व झीसं चाहिँ थ्व म्युजियमया बारे वय्कः नाप नं झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले अथे वय्कः चाहिँ न्हापाया पास्ट एक्सपिरियन्सया खँ ल्हाये खःसा वय्कः अरोरा एसियन कम्युनिटी पार्टनरसिपमा वय्कः चाहिँ स्टियरिङ कमिटीम्ह छम्ह दुजः नं जुयादी। अले वय्कः चाहिँ Denver Regional Mobility and Access Council-म्ह वय्कः चाहिँ कोअर्डिनेटर नाप ग्रान्ट राइटर नं जुयाः ज्या यानादी धुंकूगु दु। वय्कः सुर सुधा अरोरा कोलोराडोया चाहिँ वय्कः ब्यान्ड म्यानेजर जुयाः नं ज्या यानादी धुंकल। अन लिपा चाहिँ वय्कः चाहिँ गुलमोहर वेडिङ नि झी थ्व रिचमोन्ड भर्जिनिया खः। अन चाहिँ वय्कः चाहिँ इभेन्ट एसिस्टेन्ट जुयाः ज्या यानादिलसा अथे आर्ट काठमाडौं नेपालय् नं वय्कः चाहिँ रिसर्च एसिस्टेन्ट जुयाः ज्या यानादिल। अन वया चाहिँ इमेज आर्कय् वय्कः चाहिँ प्रोडक्सन एसिस्टेन्ट जुयाः नं वय्कः ज्या यानाः अनुभव कयादी धुंकूगु खः। वय्कलं त्रिभुवन विश्वविद्यालयपाखें चाहिँ इन्टेरियर डिजाइनय् चाहिँ ब्याचलर्स यानादीगु खः। वय्कलं चाहिँ थीथी युनिभर्सिटी गथे कि थ्व चाहिँ वय्कः चाहिँ थ्व भिक्सी इन्स्टिच्युट अफ मिडिया स्टडिज महाराष्ट्र पुणे खः। अन चाहिँ वय्कलं चाहिँ Professional Approach to Electronic Cinematography धकाः उकी वय्कलं सर्टिफिकेट नं छगू यानादिल। अथे युनिभर्सिटी अफ मेरील्यान्डपाखें नं वय्कलं चाहिँ कस्टमर रिलेसनसिप म्यानेजमेन्टय् नं वय्कलं छगू सर्टिफिकेट यानादीगु खःसा अथे वय्कलं चाहिँ प्रिमियर प्रो आरपाचो कम्युनिटी कलेज, उकी वय्कलं चाहिँ अन चाहिँ छगू ग्राफिक डिजाइन, जस्तै मल्टिमिडिया, फोटोसप, इलस्ट्रेटर, अय्‌गुलिं चाहिँ वय्कः सर्टिफिकेट क्वचाय्‌कादीगु खः। आः वय्कः नाप झी थन खँ ल्हायेत वय्कःयात लसकुस यानाच्वना। ज्वजलपा बिनिशा जु। ज्वजलपा। छिगु माइक म्युट तिनि का। ज्वजलपा, ज्वजलपा नरेश जु। का छितः हाकनं छकः थन WDB-लय् निक्वःगु खुसि चाहिँ लसकुस यायेत ह्वःताः चलन। न्हापा छि 2021 डिसेम्बर 1 थन झायादीगु WDB। व इलय् छिं चाहिँ साल लिफ, अन हे यंब्रु मय्जुया बारे विशेष कथं ज्या, छिगु ज्याया बारे खँ ल्हानादीगु खः। धात्थें व छु जुयाच्वन थौंकन्हय् चाहिँ साल लिफ थ्व यंब्रु मय्जु ज्या दनि कि मतलब यो प्रगति गन थ्यन यो चाहिँ? यक्व यक्व सुभाय् नरेशजु। आः व न्यनादिल छि चाहिँ 2021 यु खँ, आः थ्व चाहिँ झीसं थौंकन्हय् साल लिफ व यंब्रु मय्जु छगुलिइ मर्ज याना, यंब्रु मय्जु धकाः चाहिँ काठमाडौं चाहिँ झीसं बिजनेस अपरेसन यानाच्वनागु दु। थन अमेरिका चाहिँ मार्केटिङ यु, बिजनेस डेभलपमेन्ट यु चाहिँ फुक्क जिं स्वयाच्वना। अले नेपालय् चाहिँ झी अनुपा श्रेष्ठ धयादीम्ह चेयरपर्सन, एज अ चेयरपर्सन, वय्कलं चाहिँ फुक्क व यानाच्वनागु दु। व यंब्रु, एकदमै समग्र, एकदम छोटकरी डिस्क्रिप्सन यंब्रु मय्जु यायेबलय् चाहिँ थ्व चाहिँ छगू culture representation, food and gifting company खः। झीसं चाहिँ व एकदमै युनिक किसिमं चाहिँ the gift giving company, जुन नेपालय् एकदमै, एकदमै प्रस्फुटन जुयाच्वंगु, उइत चाहिँ कल्चरल स्वरूप बिया, झीगु कल्चरयु प्रमोसन नं यायेगु हिसाबं, झीगु नेवाः खानायु नं प्रमोसन यायेगु हिसाबं चाहिँ थन विदेशय्, विशेषतः नेपालय् नं दु, तर विशेषतः विदेशय् दुपिं नेपालीतय्त चाहिँ नेपालय् झीगु हे संस्कृतियु, झीगु हे नखःयु, झीगु हे मूल मान्यतायु चाहिँ प्याकेज अन नेपालय् गिफ्ट बियु किसिमं चाहिँ थ्व झीसं आः तक नं यानाच्वनागु दु, जुयाच्वंगु दु। सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। जिं थ्व खास न्हापा खँ चाहिँ लुमंकागु जुल। थन चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिनि चाहिँ यंब्रु मय्जु, अले साल लिफया बारे विशेष चाहिँ खँ सीकेगु मन दःसा, छिकपिन्सं चाहिँ झीगु थ्व भिडियो आर्काइभय् वनाः चाहिँ 2021 डिसेम्बर 1 यापट्टि चाहिँ झी WDB 125औं एपिसोड स्वयादिल धाःसा, वय्कलं उकी दुग्यंक चाहिँ दक्वं उकी बारे खँ ल्हानादी धुंकूगु दु। आः थौं झीसं चाहिँ वय्कः नाप विशेष चाहिँ एकदमै, वय्कलं छगू च्वछाये बहःजूगु ज्या यानादीगु दु। झीके नेवाः, झी विशेष यानाः नेपालयापट्टि म्हसीका बीगुपट्टि अन्तर्राष्ट्रिय चाहिँ समुदायलय् नेवाःतय् म्हसीका बीगु वय्कलं छगू ज्या यानाच्वनादीगु दु। व खः, वय्कलं छगू म्युजियमय् चाहिँ झी नेपालया बारे छगू अरोरा हिस्ट्री म्युजियमय् वय्कलं चाहिँ डिस्प्ले यायेगु छगू उकी जिम्मा कयादीगु दु। आः झीसं चाहिँ थ्व हे खँ ल्हायेगु जुइ। उकी दकलय् न्हापां ला वय्कःयात छितः जिं छगू न्ह्यसः छु ले धायेबलय् थ्व अरोरा हिस्ट्री म्युजियम थ्व छु खः? पहिला अनं निं वने, छगू वने खँ सीके माली मखु ला? सुभाय् नरेशजु। पहिला अरोरा हिस्ट्री म्युजियमया बारे भचा खँ ल्हायेबलय् चाहिँ जिं चाहिँ छु धायेमाल धाःसा, थ्व अरोरा हिस्ट्री म्युजियम चाहिँ कोलोराडोया डेनभरय् ला, तर सिटी चाहिँ फरक, अरोरा सिटी ला। अले थ्व म्युजियम चाहिँ 1979 य् इस्टाब्लिस जू खनी, जुयाच्वंगु जुयाच्वन। अले थ्व म्युजियमय् चाहिँ विशेषतः अरोरा सिटी चाहिँ एकदमै डिभर्स सिटी, न्युयोर्क थें थन 169 भाषा बोले याइपिं मनूत थन च्वनाच्वंगु दु। अले उकी चाहिँ छगू नेवाः नं जुयाच्वन, नेपाली दु, शेर्पा दु, विभिन्न रिजनल, नेपालया विभिन्न रिजनल ल्याङ्ग्वेज ल्हाइपिं नेपालीतय्त थन बसोबास दु। अले झीसं चाहिँ आः भचा हिस्टोरिकली व याबलय् चाहिँ जि थन यो म्युजियमया लोकेसन गन दु खः, उके चाहिँ एकदमै लिक्क जि च्वनाच्वंसां जि चाहिँ अन म्युजियम दु धकाः चाहिँ मस्यू। तर छन्हु चाहिँ 2021 बलय् ठ्याक्क पेन्डेमिक चाहिँ भचा भचा कम जुयाच्वंबलय् चाहिँ अन चाहिँ छगू तःधंगु एक्जिबिसन जुयाच्वं। अले जि एक्जिबिसनया ओपनिङ बलय् वनबलय् चाहिँ अन Mosaic of Culture Mexican Community Exhibition जुयाच्वं दिन, I mean, opening reception जुयाच्वं। अले व एक्जिबिसन वनेसाथ छु लगे जुल धाःसा, थ्व मोजेक अफ कल्चर सिरिजय् झीगु नेपाल नं तयेफुसा चाहिँ एकदमै बांलाइ। आः झीगु रिप्रेजेन्टेसन एकदमै कम जुयाच्वंबलय् थन स्टेट लेभलं थ्व यानाबिल धाःसा चाहिँ झीगु कल्चर, ट्रेडिसन, अले झीगु प्र्याक्टिसेस झीसं एकदमै इन्टरनेसनल कम्युनिटी चाहिँ क्यने फत धाःसा चाहिँ एकदम बांलाइ धयागु किसिमं चाहिँ जिं डाइरेक्टर नाप, म्युजियम डाइरेक्टर नाप खँ ल्हाना, वय्कलं चाहिँ एकदमै पोजिटिभली कयादिल। अले उके 21 दँ निसें छु रिसर्च झीसं सुरु यानु। अले इन्फर्मल खँ जुल, फर्मली झीसं सिटी नाप खँ ल्हाना, मेयर नाप खँ ल्हाना, अले प्रपोजल बिया, अले थन छौ अफिस दु, इन्टरनेसनल अफेयर्स स्वइपिं अफिस। अले उ अफिसं नं फुक्क बजेट स्याङ्सन याबलय् या फन्डिङ गय् याना याउ, गन याउ धकाः फुक्क मिले याना बिल। अले 1.5 इयर तक झीसं चाहिँ आ छु छु तःसा ज्यू, छु मतःसा ज्यू धकाः रिसर्च यानाबलय् चाहिँ 2024 लय् वयाः चाहिँ थ्व ओपनिङ रिसेप्सन एक्जिबिसन रेडी जुल। छिं एकदमै न्ह्यइपु खँ कनादिल। एकदमै, मतलब चाहिँ छि अन चाहिँ म्युजियमय् झाये धुंकाः, व म्युजियम स्वये धुंकाः, अले उके चाहिँ झीसं नं छुं याये दःसा ज्यू धयाः छि चाहिँ, छि अथवा छि छौ पुचलं अन इच्छा याये धुंकाः, अनि वय्कःपिन्त एप्रोच याये धुंकाः चाहिँ थ्व छिकपिन्त प्राप्त जू जुल, मखु ला? खः, खः। यदि छिकपिन्सं कुतः मयाःगु खःसा, अन म्युजियमय् स्वं वन, अले अथे खुरुक्क लिहां वल, वास्ता मयाःगु खःसा, व सायद थ्व दइ मखु जुइ का, खः? व चाहिँ दइ मखु धाःसां ज्यू। कि छाय् धाःसा थनयु कम्युनिटी चाहिँ, झीपिनि आः तक नं माइनोरिटी ग्रुपय् लाःगुलिं चाहिँ झीसं थःम्हेस्यां हे भचा रिप्रेजेन्ट मयाःसा, थःम्हेस्यां हे भचा आवाज उठे मयाःसा चाहिँ थनयु स्टेटं, थनयु गभर्नमेन्टं चाहिँ सुनां नवात, सुनां धाल, सु न्ह्यःने वन, उके बोलीबाला अप्वः जुइलि चाहिँ जिं नं वये ताया हे हानं डाइरेक्टर नाप खँ ल्हाना, स्टेट अफिस नाप, अफिसय् वना खँ ल्हाना वना। एकदमै थ्व एक्जिबिसन स्वयेबलय् चाहिँ एकदम अःपुक जू थें खने दु, तर झीसं चाहिँ एकदमै series of follow-up, series of research, series of interviews पार याना तिनि थ्व 1 वर्षयु एक्जिबिसन फुक्क पास जू खः। व हे खः, जि छिं एकदमै चाहिँ छिगु खँ न्यना छौ एक्जाम्पल थें, छि मोडल थें जुल, छाय्धाःसा झी कम्युनिटी होला थन विश्वभरि छरे, विश्वभरि स्क्याटर जुयाच्वंगु दु। आः छि कोलोराडो जुल, आः थन अमेरिका नं दक्व स्टेटय् नेपाली कम्युनिटी दु, मखु ला। अन च्वंपिन्सं नं थःथःगु सिटी लेभलय् सिटी अफिस अथवा थःथःगु चाहिँ लोकल अफिसय् वनाः झीसं याये फुपति छिं गय् यानादीगु खः, अथे यानाः चाहिँ एप्रोच यानाः चाहिँ यात धाःसा ला गनं ला गनं ला दइ जुइ नि, मखु ला, छित दु थें। छिं गु चाहिँ छित ह्वःताः जुल, अपर्च्युनिटी दत, छौ चाहिँ म्युजियमय् झी नेपाली आर्ट एन्ड क्राफ्ट चाहिँ, यो चाहिँ छु कल डिस्प्ले याये अपर्च्युनिटी दत। व ला यात धाःसा ला दइगु खनी धइगु छिं चाहिँ एक्जाम्पल रूपय् चाहिँ प्रस्तुत जुयादीगु दु। मखु ला, छिं चाहिँ मेपिन्त ग्वाहालि यायेमाल धाःसा छि ला रेडी दु कि मरु? आः थ्व नं, थुके नं भचा बाखं छु दु धाःसा झीसं, आः जि नेवाः एथनिसिटी नं वयु, नेवाः जूलिं चाहिँ डेफिनेटली आः झियु झुकाव चाहिँ झियु संस्कृति, झियु एथनिसिटी, झियु ट्रेडिसन, झियु कल्चर पाखे वये जुये जुल। तर थ्व चाहिँ अननोइङली झीसं नेपाली कल्चर, नेपाली ट्रेडिसन धया वनाउ, नेपाली इन्ट्रोडक्सन बियु, नेपाली फुक्क नेपाल रिप्रेजेन्ट याना वनुबलय्, झीसं रिसर्च याइबलय् नं छु सिधत धाःसा, झीसं आः नेपालय् ला 120 वटा बढी ल्याङ्ग्वेज भाषात दु। तर झीसं नेवाः भाषायु थें रिसर्च, नेवाः भाषायु थें स्क्रिप्ट, नेवाः भाषायु थें किताब, अब मेपिनि तामाङ भाषा दु, शेर्पा भाषा दु, मैथिली भाषा दु, उके उलिमछि झीसं खँ हे मखं, नेपालय् वना स्वना, नेपाली भाषाविद् नाप खँ ल्हाना, थन हे आः जुम मिटिङ पाखें उलि मेपिं मैथिली भाषाविद्पिं नाप, शेर्पा भाषाविद्पिं नाप, फुक्कसिके खँ ल्हाना। तर नेवाः संस्कृतियु थें इन डेप्थ रिसर्च चाहिँ नेपाली भाषा धुंकाः चाहिँ झीसं आः लुया मवः, खन मखना। अय् जुया चाहिँ थ्व एक्जिबिसन एन्टायरली झीसं नेपाली रिप्रेजेन्टेसन धाःसां झीसं गुलि एन्करेजमेन्ट मेउ एथनिसिटीत ब्यूसां चाहिँ वय्कःपिन्सं जु अन म्युजियमय् झाःपिन्सं चाहिँ भचा छु भाव खनी धाःसा नेवाः कल्चरत चाहिँ थुके एकदमै बढी, एकदमै अप्वः प्रायोरिटी बियाः क्यनातःगु थें नं अयु नं फिडब्याक वःगु दु। अय्‌जुया फिडब्याक वये बाकि दनि, नकतिनि सुरु जुल, जुयाच्वंगु दु। आः 1 वर्ष तक स्वये गय् जुइ, गय् जुइ। आः झी नं थ्व बारे खँ ल्हानाच्वना, थन सायद स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त चाहिँ सायद थ्व छु धाःगु जुइ, छु आर्ट क्राफ्ट चाहिँ थन डिस्प्ले यानातःगु दु जुइ धकाः सायद चाहिँ क्युरियोसिटी दु जुइ। जिं थन जि छिगु पाखें, फेसबुक पाखें जिं थन छगू किपात नं जिं डाउनलोड यानागु दु। जिं थ्व सेयर याये नि। ज्यू, ज्यू, ज्यू। सेयर यायेत सुरु याये का पलख नि। अले ताकि चाहिँ थ्व छु धायेत्यंगु, छु जुयाच्वंगु धकाः खँ सी नि मखु ला, हानं चाहिँ छुकिया बारे खँ जुयाच्वंगु धकाः थन जिं सेयर थन चाय्‌का च्वना। थ्व डिस्प्लेया बारे चाहिँ गु छिं खँ ल्हानादिल। जिं फोटो थन जिं चाय्‌का च्वना, ओपन जुयाच्वना। अले थ्व फोटो चाहिँ गुलि नं सामग्रीत, थ्व गुलि नं आइटम्सत खः, छिं कलेक्सन, छिं स्टक, थ्व छु, थ्व मवल ला, थुपति मवल, थुपति याये माल ला। थुपति याये माल जिका। आः वल जिमा ला, सेयर जुल जिमा ला। सेयर जुयाच्वंगु दु न। सेयर जुल जि ला चाहिँ थ्व। आः खने दत? जस्तै थन छिं दक्व हे थुकी, व डिस्प्लेलय् दक्व हे दु थन, मखु ला। जस्तै थन छिं चाहिँ थ्व दय्‌कातःगु पति चिजत पिक्चरत ला जुया जुल, अनं वया हानं चाहिँ थ्व वस्तुत थ्व चाहिँ थ्व नं दु, मतलब वेशभूषात नं दु जुल, मखु ला। अले अनं वया चाहिँ थ्व थलबल झीसं छ्यलिगु पति, अले अय् पति झी पुलां पुलां थलबल छ्यलिगु पति, अय् आः थन छिं थन घः खनाच्वना, जिं थन कलःचा खनाच्वना, मखु ला, देकुनिगु पति, अन करुवा खनाच्वना, मखु ला, थ्व फोटोय्, थ्व किपाथें थ्व छिं चाहिँ, मतलब, गय् यानाः कलेक्सन यानादिया, अनं वया चाहिँ थ्व, मतलब, छु हिसाब, गन गन छिं हयादिया थ्व घः कि निसें कयाः। अले उलि जक मखु कि थ्व छितः चाहिँ कलेक्सन यायेत चाहिँ थ्व ग्वाहालि सुनां यानादिल, छगू ला, कलेक्सन ला याये माल, मखु ला, सुनानं सुनानं छितः बी माल, अथवा छिं गनं वनाः कयाः हये माल। गय् यानाः मुंकादिया? जिं धायेत मतलब झी चाहिँ छगू ब्रिफ धायेगु खःसा, थ्व गुलि नं आइटम्स छिं डिस्प्ले यानागु खः, छिं गय् यानाः कलेक्सन यानादिया? थ्व गुलि नं आइटम अन म्युजियमय्, अपाय्‌सकं तःधंगु म्युजियम मखु हो, झीत चाहिँ म्युजियमय् चाहिँ 500-600 स्क्वायर फिट स्पेस ब्यूगु दु, फुक्क झीगु एन्टायर नेपाली एक्जिबिट वयात चाहिँ। अले जिं चाहिँ थ्व एन्टायर एक्जिबिट याये न्ह्यः चाहिँ निकः स्वकः नेपालय् वना, छु छु झीसं कलेक्सन याये फु, छु छु झीसं थन हये फु। अले थन अरोरावासी, अरोरा यक्व वर्षनिसें च्वनाच्वंपिं गुलित थन स्थानीयपिं वय्‌कःपिन्त नं खँ ल्हाना, थयुगु पति म्युजियम, थयुगु पति एक्जिबिसन जुइत्यंगु दु। आः छिपिंके चाहिँ अयु डिस्प्ले यायेगु छुं सामान दुसा चाहिँ झीसं अय् यानाः तये ज्यू धकाः व नं कलेक्सन याना। थ्व फुक्क भेषभूषात थ्व पर्सि ला जिमि बज्यैया ब्याहाबलय् पर्सि जि मांनाप कया, नेपालं कया हयागु। अले व थ्व खलचा नं व वासः, न्हापा न्हापा वासः पिसे, जिमि बज्यैपिन्सं, बज्यैया नं, बज्यैया गुलि गुलि पुस्तं पुस्तांनिसें झीगु छेँय् तयातयागु पति औषधि, वासः पिसे यायेगु पति खलचा जिमि मांनाप कया हयागु। थ्व करुवा नं जिमि मांनं अब म्ह्याय्‌पिं ब्याहा याइबलय् बीमाः धकाः जिमि एकदमै चिचिधंबलय्, 35-40 वर्ष न्ह्यः चाहिँ जिमित ब्याहा क्वसः बीमाः धकाः तयातःगु पति करुवा। अय् फुक्क जिं नेपालय् वंबलय् गुलि गुलि सामान झीसं हये फु, झीसं हये ज्यू। अले व छगू चाहिँ प्रज्ञापारमिताया ब्वनेगु पति व स्क्रिप्ट नं दु अन। व नं व अले व स्टोन जडे यानातःगु पति शंख, अयु नं फुक्क नेपालय् वंबलय् झीसं गुलि गुलि कलेक्ट याये फु, गुलि गुलि याये फु, फुक्क व याना हयातःगु। उके स्टोरी नं फुक्क अन तयातःगु दु। अले इङ्ग्लिस भाषा ब्वयापिन्त इङ्ग्लिस भाषा, नेपाली भाषा वया नेपाली भाषा, अले वेलकम मेसेज नं भचा रिप्रेजेन्टेसन भचा झीसं व जुइ धकाः नेवाः भाषा, मैथिली, शेर्पा, गुरुङ भाषाया वेलकम मेसेज निसें अले फोटोपिं नं, फोटोत फुक्क झीसं आः कोलोराडो दुपति फेस्टिभलत समेटे यानाः नेपालय् चाहिँ बेसिकली चाहिँ हिस्टोरिकल फ्याक्टया मोनार्की निसें रिपब्लिक तक छु छु की पोइन्ट छु छु दु धकाः व फुक्क लेआउट डिजाइन फुक्क थन तयातयागु दु। अले उकिया लागि चाहिँ झीसं आः झीगु थन स्थानीय अरोरा बासिन्दापिं, थन झी पासापिं, अले नेपालय् नं झी यक्व, 50 जना स्वयां अप्वः भाषाविद्पिं नाप, रिसर्चरपिं नाप खँ ल्हाना वय्कःपिन्के व की हिस्टोरिकल फ्याक्ट छु छु जू, छु छु मजू धकाः फुक्क व डेटाबेस कलेक्ट याना थन म्युजियमय् थ्व चाहिँ शेर्पा भाषा, थ्व बटन थिचे यात धाःसा चाहिँ शेर्पा भाषा, नेवारी भाषा, मैथिली, गुरुङ, नेपाली व मेसेज वइगु व नं दय्कातयागु दु। अले अन नेपाली स्पाइसेस धकाः हलुया, धनियाया, मसलाया बासना चाहिँ व छगू इसेन्सियल ओइलय् तयातयागु दु। व चाहिँ आः झीगु बासनाया कारणं झीगु कल्चरल सिग्निफिकेन्स, कल्चरल मेमोरी व रिलेट याये फइ धकाः उकी नं छगू सेक्सन तयातयागु दु। सिंगिङ बोल झीसं हे व ट्राई याना स्वयेगुपति या गयुपति साउन्ड वइ धकाः व नं तयातयागु दु। अले कोलोराडो, विशेषतः कोलोराडोय् चाहिँ झीसं छु छु फेस्टिभल मानय् याना धकाः फेस्टिभलया फुक्क होल फोटोग्राफिक सेक्सन नं फुक्क तयातयागु दु। आः थन फोटो स्वयेबलय् व थन हे वया स्वयेबलय् चाहिँ भचा डिफरेन्ट लगे जुइ जुइ। तर आः व सिलसिलां चाहिँ झीसं नेपालंनिसें फुक्क ह्यान्डिक्राफ्ट, आः मेगु नं म्युजियम, अन म्युजियमया पिने चाहिँ म्युजियम सप नं दु छगू। पसः दु। व म्युजियमया पसलय् चाहिँ नेपालंनिसें ह्यान्डिक्राफ्टत थन हया, अले मेगु लट नं वया, मेगु लटया सिपमेन्ट नं वयाच्वंगु दु। व नं तया, अले नेपाली ह्यान्डिक्राफ्टत, नेपाली फेब्रिक, नेपाली फेसन नं झीसं प्रमोट याये ज्यू धकाः। आः जुजु किसिमं सुके सुके छु छु किसिमया सहयोग काये फु, व नं कयाः झीसं नं छु छु याये फु, फुक्क व झीगु बलबुतां चाहिँ गुलि ब्याहा जू खः व फुक्क यानातयागु दु। छिं गजब छगू थ्व चाहिँ, धयादिसँ ले। छिं एकदमै छगू बांलाःगु खँ कनादिल। छिं चाहिँ पुलां पुलां सामानत नेपालय् वंवं धमाधम छिं पुलां वसः हइदिल, पुलां थलबल हइदिल, दक्वं हइदिल, मला थन हया चाहिँ गु छिं प्रेजेन्टेसन यात नि, मतलब चाहिँ म्युजियमय् यंकाः चाहिँ यानादिल नि। व ला नेपालय् तःसा ला व ध्याकुन च्याः तयाः वांछ्वये जुइ, वांछ्वये चाहिँ अवस्थाय् लाये धुंकल जुइ। मला, उखुन्हु जि छकः नेपालय् वनाबलय् नं अथे जुल। अन छगू चाहिँ मांयापट्टि चाहिँ, मांया चाहिँ मखु, अझ बज्यैया क्वसः हो चाहिँ, मला। बज्यैया क्वसः, 60 वर्ष न्ह्यःया क्वसः चाहिँ अन दक्व अन चाहिँ व लीपट्टि वाउँसे च्वने धुंकूपट्टि तसकं बांलाःगु बुट्टा दु। मला, अले छु याये थ्व, वांछ्वये कि छु याये थ्व, वांछ्वये ब्यु धयाः धाःबलय् जिं, वांछ्वये मते, वांछ्वये मते, थ्व चाहिँ त मानि। धाःबलय् छु याये थ्व, भाःतयात धयाच्वं। मखु ला। आः छि खँ न्यनेबलय् ला व ला दक्व छगू छगू सामानतय् थुइ महत्व दइ खनिसा। थथे डिस्प्ले यायेत तसकं ज्याला जुइ। थुइ चाहिँ महत्व, उलि भ्यालु दु थुइ, मखु ला। अले छिं चाहिँ थ्व दक्व मुंकाः चाहिँ गुगु यानादिल नि, छिं उलिमछि ज्या यानादी धुंकूगु दु। थ्व ला छगू चाहिँ छगू हिसाबं धाये नि थ्व प्याकेज डेभलप जूगु दु, छगू प्याकेज धाये कि छि आखः ब्वनीबलय् छगू सिलेबस धाये थें छिं नं छगू प्याकेज डेभलप जूगु दु। छिं चाहिँ आः थन गनं मेगु सिटी वनाः सुं नं पासापिन्सं चाहिँ सुं नं अन चाहिँ छगू सिटी जिमि नं थ्व चाहिँ डिस्प्ले याये मास्ति वल, म्युजियमय् वनाः चाहिँ छगू मला सर्टेन टाइमया लागि चाहिँ डिस्प्ले याये मास्ति वल। यदि सुनां थाय् बिल धाःसा, लोकल अथोरिटीसं चाहिँ गनं थाय् बिल धाःसा अथवा चाहिँ सुनां यो स्पेस बिल धाःसा चाहिँ जिमिसं नं थ्व चाहिँ थ्वपट्टि चाहिँ डिस्प्ले नेपालया चाहिँ रिप्रेजेन्ट याइपट्टि डिस्प्ले याये मास्ति वल धाःसा छिके ला दक्व प्याकेज हे तयार जुइ यंगु। हला, थथे यानाः याये ज्यू नि धकाः छिं थन क्याप्सन अथवा चाहिँ डिस्प्ले छि प्लेकार्ड नं तयार यानादीगु दु। थुकी चाहिँ इन्ट्रोडक्सनया लागि चिचिहाकःगु छत्वाःचा छत्वाःचा चाहिँ अलरेडी दु। छि चाहिँ आः अयो चाहिँ अयो किसिमं डेभलप यायेगु चाहिँ बिचाः दु कि मदु, ताकि चाहिँ मेपिन्त नं हेल्प जुइगु? अयो किसिमं, अथवा अयो किसिमं मतलब, जिं सायद जिं धाःगु क्लियर जुल मजुल थें, मला जिं न्यनागु क्वेसन चाहिँ, छिं चाहिँ आः गु ज्या यानाच्वंगु खः, व ज्या यानाच्वंगु एक्ज्याक्टली सेम चाहिँ यानादीगुपट्टि गु आः छिगु दु नि, प्याकेज थें दये धुंकल नि, छिं थथे यायेमाः, अथे यायेमाः, थथे सामानत ज्यू, अथे सामानत तये ज्यू। थ्व सामानया लागि थुकिसिमं चाहिँ प्लेकार्ड च्वयाः अन तिकियु, अथवा थुकिसिमं चाहिँ डिस्प्ले यायेगु धकाः गु छिं आः चाहिँ दय्कादिल, सय्कादिल, मखु ला। व ला छ आः मेगु सिटीपिं धाय्के जि आः थन न्यूयोर्कय् का, मखु ला। थन न्यूयोर्कय् च्वनाच्वनागु दु, जिं छगू गनं थःगु थाय् लुइकल का, सपोज छगू स्पेस लुइकल, जिं नं डिस्प्ले याये मास्ति वल धाःसा ला छिं चाहिँ आः हेल्प याये बिचाः दु कि मदु मेपिन्त? थथे याना यायेमाः नि धकाः। अनि मखु, झीसं चाहिँ आः थ्व 1 वर्ष, 1.5 वर्ष तक चाहिँ एकदमै रिसर्च याना झीसं थ्व प्रपोजल रेडी याइबलय् तक चाहिँ झीके गुलि सामान, गुलि आर्टिफ्याक्ट्स त, गुलि कल्चरल भ्याल्यु दुपति फुक्क सिग्निफिकेन्ट सामान त अन म्युजियमय् तयातये दु। व चाहिँ उकेयु तीन गुणा बढी सामान चाहिँ झीके थन दु खास। अब व चाहिँ झीसं एकदमै, एकदमै क्युरेसन याना, छु छु अन तयेगु, छु छु अन मतयेगु, छु तला चाहिँ छुके रिप्रेजेन्टेसन चाहिँ गय् याना प्रेजेन्ट जुइ धकाः चाहिँ एकदमै ब्रेनस्टर्मिङ याना, व नं सिरिज, फेज फेज याना, रिहर्सल याना, अब लेआउट, अब 3D layout फुक्क तयार याना, 3D layout गय् याना प्रेजेन्ट याःसा चाहिँ भचा बांलाइ, कन्सेप्चुअल डिजाइन फुक्क रेडी याना फुक्क थ्व तयार यानागु खः। अले थ्व याये धुंकुसे चाहिँ झीसं आः उके चाहिँ नेपालयु एक्जिबिसन, नेपालयु आर्ट कलेक्सन, बुक सिरिज वयाच्वंगु झीसं आः मेगु प्रोग्रामय् बुक सिरिज एक्जिबिसन, नेपालयु आर्टिस्टपिनिगु चाहिँ प्राइभेट एक्जिबिसन फुक्क यायेगु नं झीसं प्लान प्रोग्राम नं यानाच्वनागु दु। आः थ्व 1 वर्ष तक चाहिँ झीसं व थ्व म्युजियम एक्जिबिटय् चाहिँ छु याःसा चाहिँ ट्राफिक बढे जुइ धइगु किसिमं चाहिँ फुक्क कार्यक्रम नं तय याना तयागु दु। आः झीगु नेपालय् छगू बानी छु धाःसा उलि म्युजियमय् वनाः व भिजिट यानाः छु व यायेगु बानी मरु। अय्‌जुयाः चाहिँ झीसं कल्चरल अवेरनेस थःगु किसिमया प्रोग्राम नं जुयाच्वंगु दु। झीसं चाहिँ थ्व कल्चरल अवेरनेस झीसं मकासे मेगु आः वइगु पिढीपिन्त, आः वइगु जेनेरेसनपिन्त चाहिँ झीसं नं कने फइ मखु, धाये फइ मखु। आः नेपालय् ला आः थ्व गयो लोप जुयावने धुंकल, थन ला झन् झी मस्तय्त एकदम फोकस मयासे झीसं झीगु भाय् ल्हायेमाः, नेपाली संस्कृति झीसं जोगे यायेमाः धइगु किसिमं झीगु रुट मक्यन धाःसा चाहिँ इमिसं गुबलें नं सी मखु धइगु छगू एकदम तःधंगु ब्रेनस्टर्मिङ सेसन नं 1 वर्ष लिपा थन अफिसियलपिं नाप जूबलय् चाहिँ थ्व खँ एकदमै वःगुलिं झीसं चाहिँ इमिगु नजरं, इमिसं स्वइबलय् चाहिँ छु स्वल धाःसा चाहिँ इमित भचा रिलेट याये फइ, रिप्रेजेन्टेसन झीसं आइडेन्टिकल व, जस्तो छेँनं हे भचा भचा स्यूपिं मस्त व टोटली मस्यूपिं मस्तय्त गयो किसिमया प्रेजेन्टेसन यात धाःसा चाहिँ झीसं बांलाक क्यने फइ, बांलाक इमिसं थुइके फइ धइगु किसिमं चाहिँ थ्व फुक्क कन्सेप्ट चाहिँ झीसं तयार यानागु खः। धाःबलय् चाहिँ छिगु थ्व आः गु कन्सेप्ट डेभलप यानाच्वंगु दु, तले दिन छिगु ला थ्व आः थ्व नेक्स्ट टाइम चाहिँ छि थ्व लेभलय् तिनि कि कर्पिन्त सुनां हेल्प यायेमाल धाःसा, जस्तै जिं हे छगू नं थन चाहिँ म्युजियम छगू क्यने डिस्प्ले दय्के मास्ति वल धाःसा छिं चाहिँ हेल्प यायेत तयार दु। जिं वया न्यनागु का छितः चाहिँ। म्युजियम मला, थन सुनां छगू छिगु गय् सिटी, छिं गय् म्युजियमया लागि दक्व चाहिँ अर्गनाइज यानादिल। यदि छितः मेपिं सुनानं वयाः मेगु सिटी च्वंपिं चाहिँ नेपाली कम्युनिटीतय्सं वयाः छितः हेल्प काः वल धाःसा, जिं नं जिमिथाय् नं छगू छितः छि थें छगू म्युजियम डिस्प्ले याये मास्ति वल, गय् याना यायेगु खः, गुकथं यायेगु खः धकाः हेल्प काः वल धाःसा छि रेडी दु हेल्प बीत, हेल्प यायेत रेडी दु? एकदम, एकदम, एकदम। जिं खँ नं ल्हाये धुन खास। थन झीसं चाहिँ उखुन्हु जुन 8 बलय् चाहिँ तःधंगु ग्याल्बो रिसेप्सन यानागु। व रिसेप्सनय् चाहिँ थन कोलोराडो गभर्नर मेसेज निसें थन अरोरा सिटी उलिक बोल्डर धाःगु तःधंगु सिटी छगू दु। व बोल्डरया मेयर, अले थन अरोरा मेयर फुक्क बिज्यानाः म्युजियम म्युजियम अवलोकन याये धुंकाः चाहिँ एकदमै बांलाः रिभ्यू नं वःगु दु। वय्कःपिं चाहिँ आः थ्व एक वर्षया शासन सिधये धुंकाः चाहिँ आः थ्व एक वर्षया शासन सिधये धुंकाः व नं झीसं फुक्क दय्कातयागु सेट फुक्क भत्के याइ तिनि। अय् जुया चाहिँ जि बोल्डरया मेयर नाप चाहिँ जि खँ नं ल्हाना, आः थ्व फुक्क डिसमान्टल याइ तिनि। थ्व डिसमान्टल याये न्ह्यः हे थन बोल्डरया सेटय् चाहिँ झीसं व तये फत धाःसा चाहिँ व एक्जिबिसनया 90% सामान, 90% आर्टिफ्याक्ट्स चाहिँ जिं फुक्क गन गन कलेक्सन याना, गन गन हया तया तयागुलिं चाहिँ जिके चाहिँ उकेया व स्पेसल राइट नं दु, जिं फुक्क हये फु धकाः धाइबलय् चाहिँ व बोल्डर मेयर चाहिँ एकदमै ज्यू, ज्यू, ज्यू धकाः एकदम पोजिटिभली नं कयादीगु दु। अय् जुया आः थ्व 2-3 महिनाया एक्जिबिसनया व रिभ्यू भचा याना, अले झीसं व स्ट्याटिस्टिकल डेटा नं तयार याना चाहिँ अन यंके फत धाःसा चाहिँ थ्व सिरिज सिधये धुंकाः चाहिँ अन नं यंके, अले मेथाय् स्टेटय् नं सुनानं इन्ट्रेस्ट कयादिल धाःसा जिके whole concept, whole document, whole आः व झीसं व रिसर्चको व डेटा फुक्क दुलिं चाहिँ आः जिं गय् याना सहयोग याःसा अन थ्व कन्डक्ट याये फइ धइगु किसिमं कोअर्डिनेट यायेत सुनानं खनादिल धाःसा चाहिँ जि रेडिली अग्री जुया रेडिली हेल्प यायेत तयार नं जू। छिं ला दय्कातःगु कलेक्सन यानातःगु सामानत चाहिँ छगू ग्रुप या, झी व, मतलब चाहिँ व गाडी यंका, मतलब टेम्पोरली चाहिँ थाय् थासय् वना क्यने नं ज्यू जुइ नि ला, अन वना ठ्याक्क डिस्प्ले नं याये ज्यू नि, सुनां चाहिँ स्पेस बिल, सुनां चाहिँ लोकल अर्गनाइजरत दत धाःसा। छिके दुगु सामानत यंकेगु छु, अन यंका क्यने यंकेगु। दु, दु। झीके मेगु नं सामान त दु। व चाहिँ फुक्क झीसं पिरियडिकली व चेन्ज याना अन तयेगु कि बरु मेगु एक्जिबिट याइबलय् चाहिँ एकदमै रेयर सामान त चाहिँ झीसं झी पासापिन्सं नं बियाहःगु दु। अले व चाहिँ झीसं 1 वर्ष तक अन लोन कया, अले अन डिस्प्ले याना, व टेन्योर सिधये धुंकाः चाहिँ हानं वय्कःपिन्त हानं लित ब्यूगु किसिमं नं गुलि सामान त हयागु दु। व ल्वहंलिं, न्हापा न्हापा राणातय्गु पालय्गु ल्वहंलिं, अले व राणा रेजिमनिसें न्हापा न्हापाया ब्रिटिश गोर्खा रेजिमया टाइमय् दुगु सिक्कात व न्हापा उबलय् सिक्कात नं अन तयातयागु दु। आः व एक्जिबिसन व सिरिज सिधये धुंकाः व गुलि अन एक्जिबिट याःगु दु, गुलि चाहिँ याःगु मदु। व दु चाहिँ फुक्क आः सुनानं इन्ट्रेस्ट कयादिल धाःसा चाहिँ झीसं व नं डिस्पर्स नं याये ज्यू। छि चाहिँ रफली चाहिँ थ्व बजेट चाहिँ गुलि दु ला जुइ? एप्रोक्सिमेटली बजेट। बजेट अप्रोक्सिमेटली थ्व 2 वर्ष दुने झीसं 20,000 खर्च याये धुन। फुक्क, 20,000 डलर। ओके। 20,000 डलर्स, अले फुक्क धयादिसँ नि। अले व चाहिँ छु झीसं चाहिँ मतलब पर्सनल्ली खर्च याये माल कि झीत चाहिँ व लोकल अथोरिटीसं चाहिँ हेल्प यात उकिया लागि? पर्सनल, आः थ्व चाहिँ एन्टायरली स्टेट ओन्ड म्युजियम खः, स्टेटं हे फुक्क हेल्प याःगु खः। झीसं चाहिँ आः व इम्प्लिमेन्ट यायेत छु छु कल्चरल पार्टनरसिप यायेत छु छु यायेमाः, छुके छुकेत झीसं गयुपट्टि फेसिलिटेट यायेमाः, अले सेलेक्सन यायेत झीसं छु छु तल धाःसा चाहिँ बांलाइ धइगु कन्सेप्चुअल डिजाइन निसें चाहिँ लेआउट डिजाइन निसें नेपालय् नं वना, नेपालय् गय् गय् किसिमया यानातःगु दु, डिस्क्रिप्सन छु छु तया, छु छु च्वयातःगु दु, अले नेपाली, इङ्ग्लिस, अले फुक्क ट्रान्सलेसन याःगु निसें फुक्क एन्टायरली चाहिँ झीत चाहिँ सिटी व इमिग्रेन्ट अफेयर्स, अले छगू निगू थन लोकल फाउन्डेसनत नं दु। वय्कःपिन्सं नं फुक्क फन्डिङ यानाः झीसं चाहिँ थ्व याये फु खः। नत्र साला फुक्क झीगु हे थन वयाः साला बजेट हे ब्याहा जुइ। अले चाहिँ आः ला गबलें चाहिँ स्टार्ट जू जुल थ्व म्युजियम? गबलें चाहिँ स्टार्ट जुइ धुंकल, म्युजियम स्टार्ट जुइ धुंकल मखु ला? थ्व सिरिज स्टार्ट जू चाहिँ मे महिनाया, मे 7 निसें स्टार्ट जू। अले थ्व चाहिँ 2025 या एप्रिल तक जुइ तिनि। अले थ्व एन्टायर एक्जिबिसनत चाहिँ धिबा पुले म्वाः, एडमिसन फ्री। अले थन कोलोराडो स्टेटं पिने वंपिन्त कोलोराडो थन बिज्यात धाःसा चाहिँ सोमबार म्युजियम चाली मखु, म्युजियम बन्द जुइ। नत्रसा चाहिँ सन्डे टु स्याटरडे, 11 टु 4 न्ह्याबलें खुले जू, न्ह्याबलें खुले जू, न्ह्याबलें झाःसां थन बिना टिकट, टिकट मकासे चाहिँ थ्व भिजिट याये ज्यू। आः जिं थन छगू न्हाचः छिं सेयर यानादीगु हानं छकः थ्व फोटो छकः सेयर याये। छपा छिं प्रज्ञा पारमिताया बारे खँ ल्हानादिल ला, थुकी छिं थ्व डिस्प्लेगु छिं थन यानादीगु दु। थ्व जिं छकः हानं सेयर याये। थुकी चाहिँ गु छिं थ्व नेपालं हे हयादीगु खः थ्व दक्व चाहिँ स्क्रिप्ट, थन गन डिस्प्ले यानातःगु पति। ए, थ्व चाहिँ उके मखु, व चाहिँ मेगु सेक्सनय् दु। थ्व नं झीसं नेपालय् फुक्क ल्हातं च्वयातःगु पति, अले व रुबी त छु धाइ, रुबी इमराल्ड तयातःगु पति कभर, स्क्रिप्ट कभर त तया, कभर तया रेडी याना तयो। नेपालय् तयातःगु यक्व दये धुंकल। अले जिमि बाःनाप चाहिँ जिं आः थ्व झीके थन दराजय् तयातःगु, आः झीसं थन तया छु याये, बरु अन म्युजियमय् तल धाःसा चाहिँ थ्व डिस्कसन थयो पति चाहिँ झीसं थयो तयातःगु दु या, अयो डिस्कसन च्वया चाहिँ म्युजियमय् क्यने ज्यू धयो किसिमं चाहिँ थ्व नं, थ्व जिं नेपालय् हयातःगु। अले मेगु अयो किसिमया शंख, अयो किसिमया पुलांपति, तेयु भू ला जिमि छेँ, जिमि बजे नं, बजे लिपा नं व क्वसः हयापति तेयु भू। अयु नं हयातःगु, व नं फुक्क झीसं चाहिँ उके हिस्टोरिकल सिग्निफिकेन्स गयो किसिमया खः, व हे किसिमं झीसं चाहिँ नेपाली लाइफस्टाइल, नेपाली कल्चर ट्रेडिसन्स क्यने ज्यू धयो किसिमं चाहिँ थ्व फुक्क डिस्प्ले यानातःगु। अले थ्व थ्व पुलां पुलां सामान ला झी नेपालय् यक्व दनि, झी स्वनातये दनि। मला दक्वसिकें छेँ छेँ दइतिनि जुइ थ्व यक्व छिं नकतिनि धयादी थें पुलां पुलां झी अजिपिनि क्वसः, मांपिनि क्वसः, व ला ज्यालय् जिलय् मजुइक ध्याकुंचाय् स्वनातःगु पति, उयो ला छिं महत्व ला खँ थन ब्वया क्यनादिल। आः व सामान त पुलां पुलां सामान चाहिँ नेपालं थन हयेबलय् चाहिँ छु गुलि तक हये अःपु? थुकी चाहिँ छु पर्मिसन कयाः हयेमाः कि अथवा मखु, पर्मिसन कयाः हयेमाः। पर्मिसन कयाः हयेमाः। झीसं चाहिँ व पुरातत्व आर्कियोलोजी डिपार्टमेन्ट दु नि। आर्कियोलोजी डिपार्टमेन्टय् वना, अले जिं चाहिँ म्युजियमय् छगू चिठी नं यंका। अले झीसं चाहिँ थ्व थ्व चाहिँ थथे थथे याना वयातिनि। अले आः व आर्कियोलोजिकल भ्याल्यु एकदमै हाइ जूसा चाहिँ अब 200-300 वर्ष पुरानो पुलांगु सामान जुल कि चाहिँ इमिसं अन नेपाल गभर्नमेन्ट चाहिँ थ्व पर्मिसन बी मखु। तर थ्व चाहिँ झीसं थ्व थ्व यात थथे थथे किसिमं चाहिँ व यायेत्यनु धाःबलय् चाहिँ झीसं बकाइदा पुरातत्व विभागं फुक्क चिठी च्वया, स्ट्याम्प तया फुक्क व याना हइगु खः। अले व चेक याये थाय् गन ले, विशेष यानाः छु नेपाल इमिग्रेसन चेक याये कि थन चेक याये, मतलब युएसए नं चेक याये? त्यो पुलांगु सामानत हयेबलय्। मतलब पुलांगु सामानत हयेबलय् चाहिँ नेपाल इमिग्रेसन चेक याइगु खः कि व डकुमेन्ट मला कि पिने थन नं क्यनेमाः, युएस इमिग्रेसन नं क्यनेमाः? व थन नेपाली विभागयु जक खः। अन जक झीसं चाहिँ व डकुमेन्ट छिं चाहिँ गुलिं कयाः पर्मिसन चाहिँ डकुमेन्ट अन जक नेपालय् चाहिँ क्यनेगु खः, थन क्यने म्वाः। थन? थन धइ मतलब छि युएस, आः थन न्यू इमिग्रेसन जुल, छि चाहिँ नेपालं पहिले नेपालं हयेमाल, मला, अले युएसए दुत हयेमाल, मला। छिं गु व पुरातत्व विभागपाखें चाहिँ कयाः हयातःगु पर्मिसन खः, डकुमेन्ट खः। व डकुमेन्ट चाहिँ गन जक क्यनेमाः, नेपालय् जक क्यनेमाः कि युएसए नं क्यनेमाः? नेपालं दय्काः हयेमाल, तर थन चाहिँ झीसं आः भेरिफाई यात धाःसा चाहिँ म्युजियम तक क्यनेमाः, क्यना। अले म्युजियम नाप चाहिँ छगू अलग्गै कन्ट्र्याक्ट नं यायेमाः। व कन्ट्र्याक्ट याइबलय् चाहिँ इमिसं म्युजियमय् कन्ट्र्याक्ट चाहिँ थ्व थ्व थथे थथे किसिमया सामान चाहिँ थन थन थथे याना हउ धकाः छगू इमिसं चाहिँ लयरं दयेकूगु पति छगू कन्ट्र्याक्ट नं दयेकीगु, कन्ट्र्याक्टय् नं फुक्क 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 डिस्क्रिप्सन च्वयातःगु दइ। अले झीसं नं साइन यायेमाः, अले अन उके चाहिँ इमिसं व पुरातत्व विभागया भ्वंत फुक्क एटेस्ट नं याइ, एटेस्ट नं याइ। अले व एन्टायर एक्जिबिट टाइम जूबलय् तक व इमिसं, इमिके छगू कपी, झीके छगू कपी वयेमाः, तर झीसं गनं नं थ्वया पति धाःगु पुरातत्वया व चाहिँ क्यने म्वाः। थन झीया अन्डरस्ट्यान्डिङ चाहिँ अयु चाहिँ फुक्क थन भ्वंतय् चाहिँ यायेमाः। धाःबलय् चाहिँ मतलब सामान कलेक्सन चाहिँ याःगु मखु, थन अफिसियल प्रोसेस नं यक्व दु धइगु थुकिं। ब्युरोक्रेसी ला थुलि दु कि खला साध्य मजू। अले छि चाहिँ आः थ्व सिलसिला चाहिँ छितः थ्व गु यानाच्वन कोलोराडो नेपालिज कम्युनिटी त, उइत चाहिँ उयु पाखें यानाच्वंगु जुल मला छिसं थ्व चाहिँ ज्या। म्युजियम ज्या मला। चाहिँ खास आः थ्व कोलोराडो नेपालिज कम्युनिटी छु खः, व छकः इन्ट्रोडक्सन बियादिसँ ले। थ्व छु ज्या? कोलोराडो नेपालिज कम्युनिटी धाःसा झीसं छगू नन प्रफिट अरोरा, मखु, कोलोराडो खोले याइबलय् चाहिँ झीसं विशेषतः चाहिँ थनया कम्युनिटी रिसोर्सेस झीगु कम्युनिटीत चाहिँ थन स्टेटं प्रोभाइड जूपति कम्युनिटी रिसोर्सेस गुलि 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 झीसं झीगु कम्युनिटीपिन्सं मस्यूलि चाहिँ व कम्युनिटी रिसोर्सेस सीकेगु लागि चाहिँ झीसं थ्व इस्टाब्लिस यानागु। तर आः जुजु ज्या यानाच्वंबलय् चाहिँ छु, आः वया चाहिँ झीसं चाहिँ कल्चरल रिप्रेजेन्ट यायेगु पति संस्था चाहिँ जूवंगु दु। झीसं अब कल्चरल प्रोग्राम निसें थन कम्युनिटी रिसोर्सेस अयु इन्फर्मेसन बियु इभेन्ट निसें, अले थन चाहिँ कम्युनिटी कनेक्सन धकाः झीसं छगू ग्रुप दयेकूगु दु। व ग्रुपय् चाहिँ झीसं गुलि थनयु कम्युनिटी मेम्बरत गयु किसिमयु कन्सर्न दु, गयु किसिमयु एस्पिरेसन दु, गयु किसिम थ्व थयु चिज झीगु कम्युनिटी दत धाःसा चाहिँ झीत चाहिँ व सेन्स अफ बिलोङ्गिङयु छु यात धाःसा चाहिँ व वइ धकाः किसिमं झीसं रिसर्च याना चाहिँ अयु किसिमयु प्रोग्राम चाहिँ झीसं यानाच्वंगु दु। अले व प्रोग्रामय् चाहिँ आः थ्व कल्चरल रिप्रेजेन्टेसन, थ्व म्युजियम एक्जिबिट व नं छगू जुल। अले झीसं चाहिँ हेल्थ केयरयु, जस्तो गुलि थन इमिग्रेन्टयु चाहिँ हेल्थ केयर दइमखु, हेल्थ केयरयु इन्फर्मेसन थन गुलि गुलि झीगु मांबापिं थन वयाच्वनी, वय्कःपिनिगु हेल्थ केयर अयु दयाच्वनी मखु। अले अपोइन्टमेन्ट कायेत डाक्टर थाय् वनेमाल, अपोइन्टमेन्ट कायेत गयु थाकु। छु यात ला चाहिँ व रिसोर्सेस झीसं चाहिँ वया फइ धकाः स्टेट नाप पार्टनरसिप याना चाहिँ अयु प्रोग्राम नं झीसं यक्व यानाच्वनागु दु। अले मेन्टल हेल्थयु प्रोग्राम यानाच्वनागु दु। उखुन्हु एप्रिल महिना चाहिँ नेपालंनिसें छम्ह व मेन्टल रेसिलियन्स झीसं चाहिँ व माइन्डफुलनेस मेडिटेसनयु छम्ह विद् चाहिँ नेपालंनिसें झाःबलय् झीसं वय्कःयु नं थन माइन्डफुल मेडिटेसन प्रोग्राम अयु नं यानाच्वना। सो गय् गय् किसिमयु कन्सर्न कम्युनिटी पाखें वयाच्वंगु दु, वहे अनुसारयु किसिमयु कार्यक्रम चाहिँ झीसं विशेषतः कोलोराडो नेपालिज कम्युनिटी पाखें चाहिँ यानाच्वनागु दु। आः वयु प्रोग्रामय् चाहिँ थ्व मोजेक अफ कल्चर सिरिजय् चाहिँ झीसं नेपाली आर्टिस्टपिं, नेपाली आर्ट, नेपाली कल्चर, उकेयु प्रमोसनयु लागि झीसं छु छु याये फु, जस्तै आर्ट एक्जिबिसन, समर क्याम्प याये नं, अले मस्तय् थन झीसं नेपाली स्कुल, नेपाली ल्याङ्ग्वेज क्लास नं थन जुयाच्वंगु दु। नेपाली ल्याङ्ग्वेज क्लासत चाहिँ झीसं आः वयु शनिबार चाहिँ मस्तय्त थ्व म्युजियम एक्जिबिट टुर याकेगु किसिमं चाहिँ म्युजियमय् छु छु दु, छु छु मदु धयु फुक्क इमित अवलोकन यायेत अयु प्रोग्राम नं यानाच्वना। अले थ्व वर्षभरि चाहिँ झीसं चाहिँ आः कल्चरल प्रोग्राम गुगु किसिमं झीगु कम्युनिटीत टार्गेट याना याये फु, फुक्क यानाच्वना, यायेगु नं फुक्क प्लान यानाच्वना। धाःसा चाहिँ थ्व छिगु कमिटी चाहिँ यक्व मतलब चाहिँ मेम्बर्सतय् हे सहयोगं चाहिँ थ्व म्युजियमय् चाहिँ गु छिं डिस्प्ले याये फत, उयो सफलता उइते वनी जुइ मखु ला, मतलब जिं गन तक थुइकागु खः। छिगु कमिटी मतलब याकःचां याये फइगु खः मखु, तुलुमसे ज्या यानाच्वंगु छिं चाहिँ मला। व म्युजियमया लागि जक याइ जिं, म्युजियमया लागि चाहिँ खँ ल्हाना जुल मला। तर छिं चाहिँ थ्व गु कमिटी बारे विभिन्न एक्टिभिटिज खँ ल्हात। उकी चाहिँ मेमेपिं नं इन्भल्भ जुयाच्वंगु कारणं यानाः चाहिँ थ्व आः थ्व म्युजियमयात सपोर्ट, छिला थ्व 1 इयर तक रन यायेमाल च्वंगु दु मला। 1 इयर तक चाहिँ थ्व रन जुइ थ्व म्युजियम। अले थ्व उकिया लागि चाहिँ, उकिया लागि ला नन स्टप चाहिँ अन झी म्यान पावरत, भोलन्टियर्सत माल। छिके व भोलन्टियर्स एभाइलेबल दु कि मदु? भोलन्टियरत झी पासापिं, फुक्क झी पासापिं थन कम्युनिटी मेम्बरपिं, अले झी नाप चाहिँ ज्या यानाच्वंपिं पासापिं नं दु। वय्कलं एकदमै सहयोग याना जक थ्व कार्यक्रम फुक्क जुयाच्वंगु खः। अले झीसं चाहिँ नेपालया हेमरत्न वज्राचार्यजु गुरुजु, वय्कःया पाखें चाहिँ झीसं चर्या नृत्य स्यनेगु, थ्व मञ्जुश्रीया चर्या नृत्य, कुमारीया चर्या नृत्य झीसं आःया प्रोग्राम यायेत नं ओपनिङ रिसेप्सनबलय् नं फुक्क वय्कलं हे नेपालंनिसें फुक्क ट्रेनिङ याना, ट्रेनिङ बिया, अले झीगु भोलन्टियरपिं अघि सरे मजूसा ला व होल एन्टायर कार्यक्रमय् बांलाक याये फइ मखु। अब गुगुं प्रोजेक्ट झीसं कयाच्वनागु खः, व चाहिँ भोलन्टियरया हेल्प बिना चाहिँ खास पोसिबल जुइ मखु। याये फइ मखु। जिं थन फोटो छगू, न्हाचःया फोटो छगू जिं हानं छगू सेयर याये। थ्व फोटोय् थन गु डिस्प्ले यात च्वनाच्वन नि, मखु ला। वय्कलं ला छुं एक्सप्लेन यानाच्वंगु जुइमाः भिजिटरतय्त, मखु ला। मखु ला, थ्व एक्सप्लेन यायेगु लागि नं आइडिया ला दय्के माल, उलिमछि डिस्प्लेत दु। अले थ्व गु थ्व एक्सप्लेन यात च्वनाच्वंपिं झी भोलन्टियरत खः, इमिके ला आइडिया दयेमाल, इमिके नलेज दयेमाल। इमित ला एकदम थेट खँत, हिस्ट्री थुइके माल, थ्व सामानया बारे, अले डिस्प्लेया बारे थुइके माल। उकिया लागि छिकपिन्सं छु ट्रेनिङया विशेष आयोजना यानागु दु कि, ट्रेनिङ यानागु दु कि, इमित गय् यानाः ट्रेन याना वय्कःपिन्त? ट्रेनिङ। ब्रेक जुल। ब्रेक जुल। जिं धायेत्यनागु छु धाःबलय् वय्कःपिं थ्व डिस्प्ले यायेथाय् च्वनाच्वंपिं भोलन्टियरतय्त व डिस्प्ले यानातःगु आइटम्सत, व यानातःगु चिजया बारे नलेज ला बीमाल नि, मखु ला। भिजिटरत वयाः न्यन धाःसा ला इमिसं एक्सप्लेन याये फय्के माल। उकिया लागि छिकपिन्सं थ्व भोलन्टियर्सतय् लागि चाहिँ स्पेसल ट्रेनिङ प्रोग्राम नं लन्च यानागु दु कि? ट्रेनिङत, इमित यो बारे, डिस्प्ले बारे चाहिँ जानकारी बीत, थिमित थ्व भोलन्टियर्सतय् लागि चाहिँ स्पेसल ट्रेनिङ। जिगु क्वेसन क्लियर जुल? थ्व गु थन, हजुर, धयादिसँ। व डिस्प्ले यायेथाय् च्वनाच्वंपिं भोलन्टियर्सतय् लागि चाहिँ ट्रेनिङत छिकपिन्सं बिया कि मबिया वय्कःपिन्त? व हे खः जिगु क्वेसन। फुक्क थ्व झीसं गुलि नं कार्यक्रम याये फु खः, थ्व झीसं गुलि नं आः तक गुलि नं कार्यक्रम यानाच्वनागु खः, व कार्यक्रम फुक्क झीसं चाहिँ भोलन्टियरपिं थन झी थौं नेवाः अर्गनाइजेसन कोलोराडो नेवाः खलः धाःगु ति कोलोराडो नेवाः खलं चाहिँ उखुन्हुया रिसेप्सन यायेबलय् चाहिँ झीत फुक्क व धिमे बाजाया पर्फर्मेन्स निसें, धिमे बाजाया प्याखंया निसें फुक्क कोलोराडो नेवाः खलःपाखें फुक्क भोलन्टियर यानादिया हे थ्व पोसिबल जू खः। अले थ्व फुक्क झीसं प्रेस रिलिज निसें, अले व टिभी इन्टरभ्यू निसें फुक्क झीसं थ्व प्रेसया फुक्क व नं झीया भोलन्टियर टिमपाखें गबलय् गन सु वनी धकाः व कोअर्डिनेट यानाः याये फु खः। अले आःया प्रोग्रामय् नं फुक्क झीसं गुलि नं प्रोग्राम यानाच्वनागु दु, गुलि नं प्रोग्राम जुइत्यंगु दु, व नं फुक्क भोलन्टियरया कन्ट्रिब्युसन हे थ्व पोसिबल जू खः। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं झी नाप थन खँ ल्हानाच्वनादीम्ह मय्जु खः, वय्कः थौं झी पाहां मय्जु बिनिशा श्रेष्ठ खः। वय्कः चाहिँ कोलोराडोया छम्ह सांस्कृतिक अभियन्ता खः। वय्कः नाप थौं झी विशेष खँल्हाबल्हा जुयाच्वंगु धइगु चाहिँ अरोरा छगू हिस्टोरिकल, अरोरा हिस्टोरिकल म्युजियम दु। अन चाहिँ छगू नेपाली छगू डिस्प्ले, नेपाली लागि छगू डिस्प्ले लागि 1 इयरया लागि चाहिँ, 1 वर्षया लागि चाहिँ अन म्युजियमय् थाय् ब्यूगु जुल। अले अन चाहिँ नेपाली आइटम्स, नेपाली बारे, नेपाली आर्ट एन्ड क्राफ्टया डिस्प्ले यात वय्कलं अर्गनाइज यानाच्वनादीगु जुल, थ्व 1 इयरया लागि चाहिँ। थ्वया बारे खँल्हाबल्हा जुयाच्वंगु जुल। आः छिगु चाहिँ मेगु प्लान मला, व डिस्प्लेया छिं न्हाचः धयादिल नि, हरेक रोल यानादियो सामानत। मला डिस्प्ले सामान चाहिँ रोल याना। आः छिके यक्व सामानत डिस्प्ले यायेगु दु। अले व आः छि विकली अथवा चाहिँ बाइविकली आः गय् खः, गुकिसिमं चाहिँ व रिप्लेस यानादी छिकपिन्सं? थ्व चाहिँ आः झीसं आः तक चाहिँ प्लान यानागु मदु कि बाइविकली, 1 वर्ष तक व अन दइतिनि, अन दु। अले बरु 3 महिना, 4 महिना लिपा चाहिँ झीसं भचा डेमोग्राफिक इन्फर्मेसन भचा गयो कि मनूतय्त यः मयः धकाः सर्वे यानाः चाहिँ व चेन्ज, छु छु आर्टिफ्याक्ट्स चाहिँ चेन्ज यानाः तयेगु कि धइगु जक प्लान दु। तर व पर्मानेन्ट डिस्प्लेयु 1 वर्षयु चाहिँ अन हे जुयाच्वनी। तर व हे लिपा, व हे लिक्क चाहिँ मेगु छगू ग्यालरी नं दु। व ग्यालरी चाहिँ बरु झीसं नेपाली आर्टयु, नेपाली आर्टिस्टपिनियु आर्ट एक्जिबिट यात या इमित प्रमोसन यात, झीसं गय् गय् किसिमया प्रोग्राम याःसा चाहिँ अन भचा कम्युनिटी मेम्बरयु पार्टिसिपेसन बढे जुइ धइगु किसिमं चाहिँ 3-3 महिनायु, 3-3 महिनायु अवधि व यानाः चाहिँ झीसं प्रोग्राम प्लान नं यानाच्वनागु दु। अले मेगु सिटी नं झीसं चाहिँ आः हे खँ ल्हानाच्वनागु दु। खँ मिले जुल धाःसा चाहिँ थ्व हे होल सेट झीसं अरोरा हिस्ट्री म्युजियमयु इयर टेन्योर सिधये धुंकाः चाहिँ अन वना, अन यंकाः याःगु नं व नं यानाच्वनागु दु। छिं न्हाचः धयादिल नि, छि आः अरोरा, मतलब अरोरा व बोल्डर, बोल्डर व अरोरा गुलि तापाः? गुलि डिस्टेन्स? Boulder 45 minutes. 45 minutes. छि चाहिँ अनयाम्ह मेयर चाहिँ आरन ब्रोकेट, वय्कः नाप चाहिँ यक्व बांलाःगु रिलेसनसिप दु थें च्वं। जिं छिगु फेसबुकय् फोटो नं खना, मेयर नाप च्वनाच्वंगु फोटो, मखु ला। छि चाहिँ थःपति मतलब गु दइ नि लोकल अथोरिटीलिसे चाहिँ रिलेसन डेभलप यायेत चाहिँ छि चाहिँ एकदमै सः थें च्वं, मखु ला। थ्व कर्पिन्त नं भचा स्यनादिसँ ले, थ्व गय् यानाः थ्व चाहिँ रिलेसन डेभलप यायेगु धकाः। आः व चाहिँ झीसं आः थौंया कन्हय् जुइ मखु, आः बिस्तारं बिस्तारं रिलेसनसिप बिल्ड यानाः, बिस्तारं बिस्तारं झीसं चाहिँ आः प्रेजेन्टेसन यानाः, वय्कःपिन्त चाहिँ झीसं गय् किसिमया ज्या यानाच्वनागु दु, उकिया कम्युनिटी इम्प्याक्ट गय् जुयाच्वंगु दु, अब मेजरेबल आउटकम झीसं छु छु याये फयाच्वंगु दु धकाः वय्कःपिन्सं स्वयाः हे, स्वये धुंकाः हे झीगु कार्यक्रमय् झाःगु खः। तर बोल्डर मेयर चाहिँ एकदमै फ्रेन्डली, झीसं चाहिँ वय्कःत फुक्क प्रेजेन्टेसन यो नं याये धुन झीसं छु याःसा चाहिँ अनयु कम्युनिटी इम्प्याक्ट बांलाइ धइगु किसिमं चाहिँ व प्रेजेन्टेसन याये धुंकाः चाहिँ वय्कलं आः थ्व एक्जिबिसन चाहिँ अन सिये धुंकाः चाहिँ अन बोल्डरय् नं झीसं याःसा ज्यू धइगु किसिमं नं विचार व्यक्त यानादीगु दु। अले हानं, अन टप अफ that, जनवरी, फेब्रुअरी, थ्व वर्षयु जनवरी, फेब्रुअरी चाहिँ वय्कः चाहिँ काठमाडौँ झायाः बोल्डर व काठमाडौँ सिस्टर सिटी रिलेसनसिप एमओयु नं साइन यानाः काठमाडौँ मेयर बालेन शाह नाप नं नापलानाः अले बालेन शाह व मेयरं चाहिँ, वय्कः चाहिँ स्ट्रक्चरल इन्जिनियर जूगुलिं चाहिँ वय्कःयु डिजाइन चाहिँ थन बोल्डरय् हेरिटेज होम डिजाइन, हेरिटेज होम दय्केगु नं छगू प्लान नं वय्कलं थन हयादीगु दु। अले वय्कःयु व हे खँयु सिलसिला चाहिँ बोल्डरयु मेयर ब्रकेटं चाहिँ झीसं आः थ्व बिल्डिङय् थ्व हेरिटेज व चाहिँ छु याःसा चाहिँ झीसं गय् किसिमयु इम्प्याक्ट याये फइ धकाः व हे बिल्डिङ डिजाइन जुल धाःसा, थन बोल्डरय् यात धाःसा चाहिँ झीसं थ्व एन्टायर एक्जिबिट अन पर्मानेन्टली तये ज्यू धकाः नं खँ नं जू खः। तर let's see अब, let's see फ्युचरय् गय् जुइ। तर आः तक चाहिँ पोजिटिभिटी एकदमै बांलाः। वय्कःपिन्सं चाहिँ फुक्क एकदमै, एकदमै पोजिटिभली कयादीगु दु। थ्व सिधये धुंकाः झीसं अन याये फत धाःसा चाहिँ झीगु कम्युनिटी इम्प्याक्ट नं एकदमै बांलाइ धइगु चाहिँ तानाच्वंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थन जुमय् झायाच्वंगु मेगु छुं न्ह्यसः दःसा, म्युजियम सम्बन्धी वय्कलं चाहिँ अरोरा हिस्ट्री म्युजियमय् नेपाली सम्बन्धी चाहिँ डिस्प्ले यानाच्वनादीगु जुल। छुं वय्कःयात न्ह्यसः दःसा थन तयादिसँ। अले छि चाहिँ आः अन कोलोराडो नेवाः खलः नं दु मखु ला छगू। कोलोराडो नेवाः खलः। छि चाहिँ अन गुलि तक आबद्ध जुल ले वय्कःपिंलिसे? आः तक चाहिँ कोलोराडो नेवाः खलः चाहिँ जि पब्लिक रिलेसन अफिसर नं खः। तर आः जि आः थनयु ज्या भचा बिजी जुयाच्वंगुलिं चाहिँ उलि उलि अन टाइम बी मफयाच्वन, तर चाहिँ जिगु बलबुतां भ्याः जू तक चाहिँ जिं कोलोराडो नेवाः खलःया कार्यक्रमय् चाहिँ झीसं गय् याःसा जुइ, छु याःसा जुइ धकाः ज्या नं यानाच्वना। छि चाहिँ थ्व कोलोराडो नेवाः खलः चाहिँ आबद्ध जुइ, मतलब पब्लिक कमिसनर धइगु नि ला। पब्लिक कमिसनर धाःसा छु पब्लिक रिलेसनया जिम्मा छितः बियातःगु खः। Public relationship. Public relation officer धकाः तयातःगु दु। अले जि गन तक खः, आः छितः ला मतलब छम्ह योग्य मनूयात पब्लिक रिलेसन, पब्लिक कमिसनर दय्कातःगु जुल वय्कःपिन्सं। मतलब जिं स्वयेबलय् एकदम क्वालिफाइड मनूयात दय्कातःगु थें च्वना थें च्वं, छितः दय्कातःगु जुल। आः प्रोग्राम, वय्कःपिन्सं प्रोग्राम नं याना, बांलाः बांलाः प्रोग्राम यानाच्वन, बांलाः ज्या नं जुयाच्वन, तर झीगु थन मेगु ज्या नं जुयाच्वंगुलिं चाहिँ जिं गुलि टाइम बी फु खः चाहिँ, उलि चाहिँ याये मफुनि थें ताः। हजुर। ओके। आः थन चाहिँ लोचन मानन्धरजुं ल्हाः ल्ह्वनादीगु दु छितः न्ह्यसः तयेत। थन जिं वय्कःयात न्ह्यसः तयेत इनाप यानाच्वना। लोचन मानन्धर, लोचन दादा, गो। भिडियोलय् वये ज्यू। सुभाय् नरेशजु, ज्वजलपा। ओके। I am, हजुर, I'm, जि दुहां लिपा लात होला। So I have no knowledge what she is talking about. But थ्व स्वयेबलय् म्युजियमया बारे खँ ल्हाःगुलिं जि चाहिँ तसकं मस्यू, मस्यू, बांलाक मस्यूगुलिं चाहिँ जिं थ्व ट्रिभियल क्वेसन न्यनेगु जुइ खला। So please don't get upset. म्युजियमय् चाहिँ आः छि अन म्युजियमय् कोलोराडोय् झी चाहिँ कल्चरल हेरिटेज फुक्क तयातःगु ला, व एकदमै बांलाःगु खँ खः, मखु ला। अनंनिसें वनाः अन थ्यंक वनाः याये धइगु नि छगू, you need the stamina for that. झीथाय् म्युजियमय् चाहिँ कम्पेयर कन्ट्रास्ट ला याःगु मखु। तर झीथाय् म्युजियमया हालत त न्हापा स्वयाः यक्वं ला बांलाना वःगु दु। तर छिं चाहिँ उकियात छुं चाहिँ अथे सुझाव काः वःपिं दु ला कि मरु, हानं सुझाव बी ज्यू ला कि मज्यू नेपालय् गथे याःसा जुइ, अथे गथे भतिभति चाहिँ न्हापांनिसें चाहिँ जिं स्यू अनुसार झीथाय् चाहिँ एडभाइस काइपिं नं मरु, बीपिं नं मरु। काल कि एडभाइस बियु कि आः छिपिं सु धाइगु जुया जुल मखु ला। अय्जूगुलिं यानाः चाहिँ, is there any way that झीथाय् नेपालय् नं छुं बांलाकेगु जुन सुझावत बीमाली ला, आः अन छाउनी म्युजियम स्वःसा न्हापा स्वयाः भतिचा बांलाः, but I don't think it is really. आः झीसं पिने हयाः चाहिँ आंकन तयेबलय् चाहिँ गुलि बांलाइगु खः, व हे चिज नेपालय् तयेबलय् भतिचा जितः निं लगे जूगु का। आफू थःथः बिचार दइ मखु ला। जितः लगे जूगु छु धाःसा, we don't take care that well. आः थन चाहिँ जिं छगू चाहिँ व दु नि, विभिङ मेसिन, अले व जाकि केलिगु दु नि, ल्वहंया, निगू ल्वहंया का। एकदम जाकि केलिगु घः। घः धाइ खला बिल। अज्याःगु चाहिँ थन गज्याःगु नं बांलाक तयातल धाःसा नि। आः झीसं चाहिँ we used to use day to day का, न्हापा नि जि मचाबलय् ला यक्व हे युज याना। आः चाहिँ व म्युजियमय् दु ला मदु ला मस्यू जिं, खला। अले आः बजि ल्हुइ ला दु थें च्वं। अज्याःगु चिज नं झीसं चाहिँ छुं याना बांलाक बँय्‌लाक याये ज्यू ला रे, छगू जिगु सुझाव। लोचन दादा, सायद चाहिँ थ्व आः म्युजियमय्, लोचन दादा चाहिँ थ्व म्युजियमय् चाहिँ गय् यानाः बांलाक डिस्प्ले याये धकाः बांलाक खनादिउ थें च्वं, मखु ला? सायद नेपालय् बांलाक डिस्प्ले यानातःगु मरु धइथें खने जुल। सायद चाहिँ बिनिशाजुया थ्व सम्बन्धित न्ह्यसः खः ला मखु ला? मखु ला, वय्‌कः चाहिँ नकतिनि चाहिँ थ्व अरोरा हिस्ट्री म्युजियमय् चाहिँ छगू एक वर्ष लागि वय्‌कःयात चाहिँ डिस्प्ले यायेत थाय् ब्यू जुल। म्युजियमया रूपय्, म्युजियमय् स्पेस ब्यू जुल। अले वय्‌कलं चाहिँ नेपाली आइटम्स थन डिस्प्ले याःगु जुल। आः वय्‌कः चाहिँ म्युजियम विशेषज्ञ खः मखु, वय्‌कः हे स्यू, मखु ला? छिं गुगुं न्यनादीगु खः। वय्‌कः छगू अन चाहिँ कम्युनिटीया छम्ह लिडर हिसाबं वय्‌कःयात जिं जिम्मा ब्यू ताय्‌का च्वना का। आः व चाहिँ अन वय्‌कःयात अन चाहिँ डिस्प्ले यायेगु तरिका थें वय्‌कः चाहिँ फिल्डय् लाः कि मलाः चाहिँ जिं मस्यू ला का। बिनिशाजु, छिगु फिल्डय् लाः ला, म्युजियमय् गय् यानाः डिस्प्ले याःगु गुकथं लाः धइगु चाहिँ? यक्व यक्व सुभाय् लोचनजु। आः जिं नं थुकिया बारे जि एकदम विज्ञ ला मखु। जिं खालि छु याःसा चाहिँ मेडिएट याःसा चाहिँ झीगु कम्युनिटी रिप्रेजेन्टेसन भचा बांलाइ। झीगु कम्युनिटी चाहिँ, ए, नेपालय् नं थन आर्टिफ्याक्ट्स, नेपालय् नं एक्जिबिसन, म्युजियम लेभलं सिटी चाहिँ, ए, यायु खनी का धयु छौ मेसेज बांलाः वनी धकाः धयु किसिमं चाहिँ जिं फुक्क क्युरेसन याना, मेडिएसन यानागु खः। अले व हिस्टोरिकल आइटम्सत नं नेपालय् याःसा ला एकदमै बांलाइ, एकदमै बांलाइ। झीसं नेपालय् व झीगु गुलि नं आर्टिफ्याक्ट्स प्रिजर्भ याना याये फुसा चाहिँ झीगु झन अयु झीगु कल्चरल भ्यालु ला झन बढे जुइ खः। तर नेपालय् झीगु थाय्, झीगु हे सामानत, झीगु हे कल्चरलत व चाहिँ त उलि भ्यालु नं मब्यू थें च्वं। ब्युरोक्रेसी यक्व दु झीके, झीसं चाहिँ एकदम अब च्वय्-ल्हाःपिंके भचा बांलाक खँ ल्हाना सोर्स लगे याना याये फुसा चाहिँ खः। तर थ्व आः झीगु लेभलयु ब्युरोक्रेसी, झीगु लेभलयु प्रेजेन्टेसन नेपालय् चाहिँ झीसं उलि इफेक्टिभ जुइ थें जुइ मताः, तर थन चाहिँ झीसं झीगु नं आः सेन्स अफ बिलोङ्गिङ झीत नं एकदमै, एकदमै, एकदमै अप्वः दुलिं चाहिँ झीसं थ्व यायेमाः, झीगु रिप्रेजेन्टेसन थन कम्युनिटीत क्यने फत धाःसा चाहिँ छिमित नं बांलाइ धकाः झीसं चाहिँ व सिटी स्टाफपिं, सिटी रिप्रेजेन्टेटिभपिन्त खँ ल्हाइबलय् चाहिँ इपिं एकदमै इम्प्रेस जू। झीसं ए थ्व यायेमाः, झीत नं थ्व माइनोरिटी ग्रुप जूसां चाहिँ झीसं इमित नं फेसिलिटेट ए थें याना याये फुसा चाहिँ इमिगु नं भचा इम्प्रेसन व जुइ धकाः व किसिमं याइबलय् चाहिँ इमिसं व फुक्क एन्टायर स्पेस झीत खुयासा जू, गुयासा जू व ब्यू खः। अले छौ एक्जाम्पल जिं थ्व छिपिन्सं धयादीगु ठ्याक्क छु याद वल धाःसा चाहिँ झीसं आः वयु क्लोजिङ सेरेमनी चाहिँ एकदमै बृहत् रूपं चाहिँ गोपाल योञ्जनयु म्युजिक, गोपाल योञ्जनयु Yeah, yeah, yeah. I know, I know, yeah. Gopal योञ्जनयु म्युजिकल अर्केस्ट्रा सिम्फोनी याना चाहिँ क्लोजिङ यायेगु प्लान यानाच्वनागु दु। आः थन फेसबुकं, आः थन जुमं स्वयादीपिन्सं छु अचम्म लगे जू धाःसा, गोपाल योञ्जनयु 60s यु, 70s यु म्युजिकल आर्काइभ थन कोर्नेल युनिभर्सिटी न्युयोर्कय् दु, नेपालय् मरु। व छाय् जू धाःसा नेपाल गभर्नमेन्टं व प्रिजर्भ मयाः, व बांलाक व छु यात धाःसा चाहिँ उत व भ्याल्यु छु यात धाःसा चाहिँ उयु बढे जुइ धकाः व मयाःगुलिं चाहिँ व म्युजिकल राइट्स छुके दु खः, वय्कःयु जान नाप दुलिं वय्कलं चाहिँ फुक्क म्युजिकल आर्काइभ राइट्स चाहिँ कोर्नेल युनिभर्सिटी चाहिँ बियादिल। अले अन चाहिँ बरु एकदमै बांलाक, बांलाक व वय्कःयु म्युजिकल आर्काइभ निसें, हार्मोनियम निसें, व फुक्क 60s, 70s वय्कलं च्वयादीगु लिरिक्स निसें फुक्क म्युजियमय् प्रिजर्भ याना तयातःगु दु छु। See the difference. व हे चिज, व हे सामान नेपाल गभर्नमेन्टं भचा प्रिजर्भ यानातःसा उके भ्याल्यु छु जुइ? आः व हे चिज थन वःबलय् चाहिँ उके भ्याल्यु गय् जुल? So we can compare a bit, like, this, छु यात धाःसा चाहिँ झीसं व नेपालय् च्वंपिन्सं थ्व स्वयाच्वन धाःसा चाहिँ, स्वयादिल धाःसा चाहिँ, थ्व कम्पेयर याना, झीसं चाहिँ छु याये फु, छु याये मफु, छु याःसा चाहिँ नेपालयु आर्टिफ्याक्ट्स झीसं सेभ याये जुइ धकाः नं थ्व छौ मेसेज नं खः धायेमाल का। व छिं व गुपति गोपाल योञ्जनयु धयादी व एकदमै पाय्छि खः। व चाहिँ वइ कलाः नं ला यक्व हे ज्या याःगु खः। मला आः वइत चाहिँ इन्करेज याःपिं मनूत नेपालय् मखुत पिनेपिं जूगुलिं चाहिँ वं यक्व यक्व ज्या याःगु दु। I mean, it took years for her to do that. I mean, it is, अथे थें छिकपिं थें ज्याःपिं जिगु चाहिँ छु धाःसा नि, we are, I keep on saying that we are on the way out. मला, जिपिं ला, जिमि जिन्दगी चाहिँ थया छुं हे याये मफुत। That is a दुःख, रिग्रेटेबल। तर आःयापिं चाहिँ यङ्स्टरतय्, छिकपिं थें ज्याःपिं चाहिँ युथतय् पिने वनाः चाहिँ थथे याये फत। अन च्वंपिन्त चाहिँ यङ्स्टरतय् गय् यानाः इन्करेज याये फुसा। गथे गोपाल योञ्जनं चाहिँ वइ मिस, वइ जहानं चाहिँ गुलि ज्या यात। अथे थें वइ स्ट्यामिना दय्के माल, मखु ला वइत फाइनान्सियली हेल्प माल, व फुक्क वं यात। अय् मतलब वइत इन्करेज याःपिं नं ला दु। तर झीथाय् चाहिँ आपाः धइथें चाहिँ झी यक्व मनूतय् याये फु, मछाः, इन्करेज याइपिं मरु, सपोर्ट याइपिं कम हे दु, सपोर्ट याये धाःसा नं चाहिँ लिलिचिलिपिं दु। अय्‌जूगुलिं चाहिँ छगू मिडिया सपोर्ट याये धाःसा मरु। एज ए प्रोफेसन, छि चाहिँ एज ए प्रोफेसन जूगुलिं चाहिँ थया थया प्रिजर्भ याःगुलिं नि, you probably going to know quite a lot about it. अले छिं चाहिँ थथे छम्ह निम्हय्‌सित चाहिँ अन म्युजियमय् ज्या याःपिन्त वा गथे याःपिन्त चाहिँ छुं भतिचा चाहिँ हौसला बिया, maybe, I mean, it's coming up. उलिमछि डेभलप जुइ धुंकल नेपालय् यंगस्टर्सं याना याना खः नि, मखु ला। आः थ्व नेपाल भाषा चाहिँ थथे जू, अय् जू चाहिँ थयापिं थन मनूत फुक्क च्वनाः चाहिँ ज्या याः नि। इमिसं मयाःसा ला थ्व अथें ला वइ मखु। बुढाबुढीतय्‌सं ला याइ मखुत, मखु ला। उकिं चाहिँ we shouldn't depend on the old people. I think, आः ला यक्व हे चाहिँ फ्युचरय् चाहिँ नेपाः फुक्क हे छिकपिनि ल्हातय् लाः नि, मखु ला। So, I think one thing is already there. Now, जिगु बिचारय् चाहिँ म्युजियमय् वा अथिं छु, लाइब्रेरी जुल, मखु ला, नेपालय् दय्‌केमाः। There's many things we can think about it. अय् धकाः चाहिँ we are not trying to do Nepal other country थें मखु। झी नेपालय् गु खः वइत चाहिँ भतिचा बांलाके माल, सुविधा दय्‌के माल, प्र्याक्टिकल जुइ माल। It's not just old stuff जक यानाच्वने मखु। प्र्याक्टिकलिटी जुयाः चाहिँ न्ह्यःने गय् यानाः वनेगु। झी फुक्कसितं चले जू अनुसार। मखु ला, we have to लोचन तता, हस्। लोचन तता बिचाः सिल, मखु ला, वय्‌कः छिं लोचन तता खँ ल्हानादीगु पट्टि चाहिँ सायद चाहिँ थ्व भिन्सा जुइपट्टि चाहिँ फिल्ड स्वयाः यक्व पिहां वः थें च्वं। या, ओके। खँ ल्हाये टपिक स्वयाः यक्व पिहां वः। वय्‌कलं चाहिँ खालि झीसं चाहिँ थौं झीगु ज्याझ्वःया चाहिँ भतिचा मू आजु धइगु चाहिँ छु धाःसा अरोरा हिस्ट्री म्युजियमय् वय्‌कलं गु थःगु कुतलं चाहिँ अन स्थानीय अथोरिटीत चाहिँ एप्रोच यानाः चाहिँ छगू नेपाली आइटम्स त नेपाली चाहिँ छगू नेपाली रिप्रेजेन्ट याइपिं डिस्प्ले याइपिं छगू चाहिँ अपर्च्युनिटी वय्‌कःपिन्सं कयादिल। वया अनुसार थ्व वर्ष, एक वर्षया लागि चाहिँ वय्‌कःपिन्सं म्युजियमय् वय्‌कःपिन्त थाय् दु। अले वया अनुसार वय्‌कःपिन्सं ज्या यानाच्वंगु दु। अले झीसं विशेष अनुरोध याये फु छु धाःसा, नेपाली, नेपाःमितय्‌त चाहिँ अन वनाः छकः स्वयादिसँ, वय्‌कःपिनिगु ज्या स्वयादिसँ, वय्‌कःपिनिगु डिस्प्ले स्वयादिसँ। अले उलि जक मखु, थः नेपाः, झी नेपालय् च्वंपिं जक मखु, नेपालय् चाहिँ पिनिपिं नेपाःपिं गैर नेपालीतय्‌त नं अन यंकाः चाहिँ क्यने यंकादिसँ। यो चाहिँ झीसं विशेष अनुरोध याये हिसाबं नं झीसं खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। थ्व म्युजियमया बारे छगू हिसाबं प्रमोसन धाःसां ज्यू। उकिया लागि छाय्‌धाःसा थ्व छकः च्वछाये बहःजू ज्या खः। उकिया लागि चाहिँ झीसं थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपिं सम्पूर्ण चाहिँ दुजःपिंपाखें व छिकपिन्त सुभाय् बियाच्वना। थाय् चाहिँ छिं चाहिँ थज्याःगु हिस्टोरिकल म्युजियम चाहिँ अन चाहिँ छगू डिस्प्ले, टेम्पोररी लागि डिस्प्ले यानादिउ मखु कि, व छगू प्याकेज चाहिँ व छिकपिन्सं आः डेभलप यानादिल, व चाहिँ कन्हय् कंस न्ह्यागु नं सिटी च्वंपिं नेपालीतय् लागि नं व ज्याःगु जुइ फु। छाय् चाहिँ व छगू चाहिँ आः व छगू मोडल छगू तयार जुल। व झीसं चाहिँ वया आइडिया चाहिँ मेथाय् मेथाय् नं अझ वया टाइपया पट्टि डिस्प्ले झीसं याये फइ। मखु ला। उकिया लागि चाहिँ न्हाचः छिनाप नं खँ जुइ धुंकल, छि बिनिसा जु नाप, छिनाप खँ जुइ धुंकल, छि हेल्प यायेत नं रेडी दु धकाः धयादी धुंकल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय् दु। अय्‌जुया चाहिँ आः बिनिसा जु, आः झी चाहिँ ज्याझ्वःया दकलय् लास्टय् चाहिँ झीसं चाहिँ आः छुं म्युजियमया बारे खँ ल्हाये ल्यं दनि। झीसं चाहिँ खँ ल्हाये मिस यानाच्वंगु पट्टि। यक्व यक्व सुभाय्, अब थ्व कार्यक्रम एन्ड जुइ न्ह्यः पहिला हे फुक्क WNO टिमत यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले फुक्कसित थ्व फुक्क एन्टायर एपिसोड स्वयादीपिं फुक्कसित यक्व यक्व सुभाय्। अले जिं जिगु मनंनिसें छु छगू धाये यः धाःसा, झीगु भाषा, झीगु संस्कृति, झीगु कल्चर, ट्रेडिसन, झीगु चाहिँ आइडेन्टिटी खः। झीसं चाहिँ थ्व प्रिजर्भ मयात धाःसा, झीसं चाहिँ थ्व आः वइगु मेगु जेनेरेसनत, झीगु काय् म्ह्याय्‌पिन्त मस्यन धाःसा चाहिँ थ्व लोप जुयावनी। थ्व इमिसं फलो, झीसं हे फलो मयात धाःसा चाहिँ इमिसं झन हे फलो याइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ झीगु कम्युनिटी चाहिँ छु ताः धाःसा चाहिँ ल्याक अफ अवेरनेस। झीसं थ्व छाय् यायेमाः, थ्व छु यात धाःसा चाहिँ गयुपट्टि इम्प्याक्ट जुइ धकाः चाहिँ थ्व भचा झीसं कुल माइन्डं सोचे याना, अले भचा छु याःसा चाहिँ, छु याःसा जुइ, गु याःसा जुइ, झीगु थःथःगु किसिमं छु याःसा कन्ट्रिब्युट याःसा चाहिँ थ्व कम्युनिटी, थ्व झीगु कम्युनिटी चाहिँ रिप्रेजेन्टेसन बांलाइ, मेपिन्सं सी, नेपालत चाहिँ भिजुअल म्यापय् गन स्वयेत झीगु भिजनरी अप्रोच भ्याये जू, व छु याःसा जुइ धकाः चाहिँ झीपिन्सं फुक्कसियां चाहिँ सोचे याउ, ज्या नं क्यनेगु फुक्क समय नं वये धुंकल। झीसं नेपालीगु जक थ्व आः झीगु नेपालं छु याः, गु मयाः, नेपाल गभर्नमेन्ट जक दोष बियाः, गभर्नमेन्टं थ्व याः, गभर्नमेन्टं थ्व मयाः धइगु किसिमं व जक मयासें चाहिँ झीसं झीगु किसिमं झीगु अप्रोचं छु याःसा जुइ, एकदम चिधंसा चिधं ज्या नं चिधं जुइ मखु। झी कम्युनिटी मिले जुल धाःसा चाहिँ ततःधं ज्या नं झीसं स्टेट लेभलं या थन गभर्नमेन्ट लेभलं याये ज्यूगु फुक्क ज्यात, गुलि गुलि ज्यात दु। व हे किसिमया ज्या यायेत झीसं कम्युनिटी दय्केत, युनिटी दय्केत चाहिँ झीसं चाहिँ व किसिमया अवेरनेस लेभल चाहिँ झीके वयेमाः धइगु मेसेज बियाः चाहिँ फुक्कसित यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु थौंया चाहिँ पाहां बिनिसा श्रेष्ठ जु। वय्कः चाहिँ कोलोराडोया सांस्कृतिक अभियन्ता जुयाः ज्या यानाच्वनादीगु दुसा आः थौंकन्हय् वय्कलं चाहिँ अरोरा हिस्ट्री म्युजियमय् चाहिँ छगू नेपलिज कम्युनिटी पाखें छगू एक्जिबिट यायेगु चाहिँ ह्वःताः चूलाकाः अन ज्या यानाच्वनादीगु। वय्कःया थ्व दच्छियंकया ज्या यक्व यक्व सुथां लायेमा। थुलि धासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाय्काच्वना। कन्हय् छगू झी विशेष ज्याझ्वः दु। कन्हय् झी थ्व ज्याझ्वः चाहिँ विशेष यानाः चाहिँ गुताइलय् मखु, च्याताइलय् न्ह्याइगु जुइ। कन्हय्या ज्याझ्वः छु ले धायेबलय् चाहिँ छिकपिन्सं झी म्हस्यूम्ह धायेमाः वय्कः मरुम्ह भाजु खः, नाति वज्र वज्राचार्य खः। वय्कःया कन्हय् चाहिँ 83 क्वःगु बुन्हि खः। वय्कः छम्ह कवि व भाषासेवी लिसें झी सकस्यां स्यूम्ह छगू भोटाहिति छगू दगू बालय् सफू धुकू धकाः दु। व इलय् आः ला मदये धुंकल थें। व उकिम्ह थुवाः खः। वय्कलं यक्व दँ तक वय्कलं थःगु मेहनतं झी नेवाः नेपाल भाषां च्वयातःगु सफूत मुंकाः अन मीगु ज्या व न्याये मी अले छगू हिसाबं छगू इन्फर्मेसन सेन्टर रूपय् वय्कलं ज्या यानाच्वनादिल। व वय्कःया चाहिँ जन्मकाः चाहिँ वय्कःया ज्याया लुमन्ति कन्हय् झीसं विशेष ज्याझ्वः छगू न्ह्याकेत्यनागु दु। मदुम्ह भाजु नाति वज्र वज्राचार्यया 83 क्वःगु बुन्हि धकाः झीसं कन्हय् हनेत्यनागु। थ्व ज्याझ्वः कन्हय् 9 बजे मखुसें 8 बजे न्ह्याइगु जुइ। थ्व हे सुचं ब्यूसें थौंया ज्याझ्वः क्वचाय्केत छिकपिंपाखें उजं ब्वनाच्वना। थौंयात बाय्, सकसितं सुभाय्। ज्वजलपा। ज्वजलपा।